जम्मू कश्मीरा दे म्हान योद्धा जनरल जोरावर सिंह हुंदा अज्ज जन्मदिन ऐ ते मती सारी जगहें पर अज्ज केई फंक्शन होए न, उत्थै उ'नेंगी याद कीता गेआ। याद करना लोड़चदा बी ऐ कि साढ़े डुग्गर दे महान योद्धा, शेर जिसी आखदे, जि'नें जम्मू कश्मीरा दी ते भारत दी सीमा उत्थै धोड़ी पजाई ओड़ी जित्थै कोई सोची नेईं ही सकदा। अजें बी मती सारी जगहें बिच जेह्ड़ा जेह्ड़ा इलाका इ'नें कब्जे च लेआ हा, उत्थै लोक इ'नेंगी याद करदे न। दुश्मन ते डरदे गै डरदे हे, पर जेह्ड़े आम लोक हे, ओह् बड़ा इ'नेंगी याद करदे न कि इक बड्डे योद्धा हे। ते दूआ नंबर, अज्ज इक होर जन्मदिन, जम्मू कश्मीर दी धरती दे इक अनमोल हीरे स्वर्गीय पद्मदेव सिंह निर्दोष। बल्ले बल्ले बग हां चन्हां देआ पानिया, कल घर छुट्टी औना मेरे दिल जानी। उं'दा बी अज्ज जन्मदिन ऐ ते उं'दी याद च बी केई जगह च जेह्ड़े डुग्गर प्रेमी न, उ'नें कार्यक्रम रक्खे। खास करियै अखनूर दे बिच जेह्ड़ा निर्दोष चौक ऐ, उत्थै बी, और मते सारे जेह्ड़े साहित्य प्रेमी न, उ'नें अज्ज उ'नेंगी श्रद्धांजलि बी दित्ती ऐ। ओह्दे कन्नै कन्नै गै इक होर चीज तुसेंगी सनानी ही कि डोगरी भाशा दा प्रचार जेह्ड़ा ऐ, हून ओह् जेह्ड़ी नमें लखारी ना, उ'नें अपने कंधे पर चुक्की लेदा। उधमपुर दे बिच USBS association ऐ, उ'नें इक कैंपेन शुरू कीती बसाखी दे मौके पर। जगह जगह पर उ'नें जाइयै इक सिग्नेचर कैंपेन शुरू कराई ऐ कि डोगरी भाशा हर दफ्तर च होनी चाहिदी, हर स्कूल च होनी चाहिदी। कि तुस अपनी एप्लीकेशन दिंदे ओ ते डोगरी च होनी चाहिदी, नेईं ते तुस एप्लीकेशन डोगरी च देओ ते अगले गी औंदी निं, ओह् आखदा, "म्हाराज, ट्रांसलेशन कराइयै लेआओ।" साढ़े कन्नै डोगरी कैंपेन बिच शामल होए। जेह्ड़ा असें डिमांड चुक्की दी ऐ कि डोगरी जेह्ड़ी ऐ, एह् साढ़ी राजभाशा ते 2020 बिच घोशित होई, पर ओह् कागज़े पत्तरें गै रेही, पर ग्राउंड बिच डोगरी नेईं लभदी। अज्ज कोई डोगरी एप्लीकेशन लेइयै जंदा कुसै सरकारी दफ्तरै च, ते उसी आखदे, "भाई, जां एह् अंग्रेजी लिखी ली आ, जां उर्दू लिखी ली आ।" ते डोगरी कन्नै इन्ना इनजस्टिस होआ दा कि भाई, लोक समझदे कि डोगरी पढ़े लोक जेह्ड़े न, ओह् अनपढ़ मुग्गे न। ते भाई, एह् बड़ा बड्डा इनजस्टिस ऐ साढ़े कन्नै। ते साढ़ी एह् डिमांड ही कि भाई, हर सरकारी दफ्तर बिच जेह्ड़ा ऐ, साढ़ी डोगरी पढ़े लिखे दे जेह्ड़े बच्चे न, उ'नें लाया जा, साढ़े भैन भ्राऽ जेह्ड़े न, उ'नें लाया जा। स्टाफ बी उ'ऐ होना चाहिदा जिसी डोगरी आंदी ऐ, खास करियै जम्मू दे 10 जिलें च। एह् इक अच्छी मुहिम ऐ और एह् जेह्ड़ी टीम करा दी ऐ, एह् सारे गै बधाई दे पात्र न। और एह् नमें लखारियें दी टीम ऐ, एह्दे च रोहित ऐ, दीपिका ठाकुर, नमीं जेह्ड़ी ओह् ऐ पौंद, एह् एह्दे कम्म च लग्गी दी ऐ। इक राहुल ऐ। इ'यै लेहा कम्म जागत जिसलै करदे ना ते फिर दिल खुश होंदा कि वाकया कोई कम्म करा दा। और एह्दे कन्नै कन्नै गै इक होर चीज दस्सनी कि सांबे दी हुड मंडी च कवि चरण सिंह ते पद्मा सचदेव हुंदा जन्म ध्याड़ा जेह्ड़ा कल हा, उं'दे पर इक बड़ा बड्डा कार्यक्रम कीता गेआ और केईं हस्तियें गी उत्थै सम्मानित बी कीता गेआ। पद्म श्री मोहन सिंह सलाथिया हुंदा लिखे दा नाटक बी पेश होआ और प्रोग्राम बी सारा गै उ'नें रूपरेखा त्यार कीती दी और मती संख्या च लखारी जेह्ड़े उत्थै पुज्जे दे हे और डुग्गर साहित्य प्रेमियें कल एह् दिन मनाया। पद्मदेव सिंह नादान जम्मू यूनिवर्सिटी दे डोगरी विभाग च असिस्टेंट प्रोफेसर दे औह्दे पर कम्म करा दे न। शिक्षा च इ'नें एमए डोगरी, बीएड ते डोगरी क्हानियें च आधुनिकता विशे पर शोध कम्म करियै पीएचडी दी डिग्री हासल कीती। साहित्य सृजन दे कन्नै-कन्नै एह् समाज सेवा ते डोगरी भाशा ते संस्कृति दे प्रचार प्रसार च बी खासी भूमिका नभा करदे न। ते डोगरी संस्कृति सरबंधी कार्यक्रमें च तुं'दी भागीदारी गी दिखदे होई डुग्गर मंच तुसेंगी कवि चरण सिंह सम्मान कन्नै सम्मानित करदे होई अपने आप च बड़ा गौह् मसूस करा करदा ऐ। पद्म होर खास करियै कस्तूरी लाल हुंदे कन्नै शाना बशाना, मूंढे कन्नै मूंढा रलाइयै कम्म करा करदे न। ताड़ियां, खूब ताड़ियां होनियां चाहिदियां न। ते पद्म होरें गी मुबारक देने आस्तै सारें दे सामनै। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते खबरां चारे तुसें में पैह्लें सनाई ओड़ियां। ते हून अग्गें चलने आं, जेह्ड़े गीत, गजलां, रचनां जो बी साढ़े कोल आई दियां। काका धमालिया हुंदी इक कविता ऐ लोकतंत्र, 2010 च उ'नें लिखी ही और बड़ी मजेदार ऐ और अज्ज दे टाइम पर बी सटीक ऐ। लोकतंत्र जेह्ड़ा ऐ ओह् कनेहा ऐ, ओह्दे पर उ'नें बड़ा गैहराई च लिखे दा। एह् सुनो तुस उं'दी इक कविता। जै डुग्गर, जै डोगरी। मित्रो, अज्ज दी रचना दा शीर्षक ऐ लोकतंत्र। 2010 च लिखी ही एह् रचना। अज्ज तुहानू सनान लगा। मेरे ताईं जपो महामृत्युंजय मंत्र, मिगी बचाओ आखै एह् लोकतंत्र। जेह्ड़ा कोई बिल्कुल इ'यां बमार पेदा होऐ ते मरीज जेह्ड़ा ऐ, उसी डाक्टर बी आखदे भी लेई जाओ हून इसी, पूजा वूजा कराओ, महामृत्युंजय मंत्र दा पाठ पूठ कराओ। इ'यां गै जेह्ड़ा लोकतंत्र ऐ, एह् उ'नें दिनें बमार हा पेदा, अदूं लिखी ही, मेरे ताईं जपो महामृत्युंजय मंत्र, मिगी बचाओ आखै एह् लोकतंत्र। अवतार भगत सिंह जैसा होऐ, जेह्का पा मेरे गल जैंतर। अवतार भगत सिंह जैसा होऐ, जेह्का पा मेरे गल जैंतर। इक बी साह् लैन निं दिंदा काले अंग्रेजें दा खड़यंत्र। सैंती सरेआं कम्म निं करदी, सैंती सरेआं कम्म निं करदी, सन्नी गेदे ने सारे गै तैंतर। प्रजा ताईं भुक्ख, त्रेह्, गरीबी, प्रजा ताईं भुक्ख, त्रेह्, गरीबी, कुबेर कुसै ताईं प्रजातंत्र। भ्रष्टाचार गी मारो फूकर, नेईं चलै रिश्वत दा मैंतर। गल्ल सुनो कन्न खोह्लियै मेरी, एकता इसदा ऐ मूल मंत्र। त्रुट्टन बेड़ियां भारत मां दियां, थ्होऐ अजादी होऐ स्वतंत्र। खून दी छड़ी होली निं होऐ, बगै दरेआ जि'यां बसैंतर। उग्गना फ्ही इक नमां सूरज, उग्गना फ्ही इक नमां सूरज, रोजा दा मिटना कला कलंतर। सुखी बस्सै फ्ही भारत मेरा, कठुआ, बसोली, जम्मू, फैंतर। मेरे ताईं जपो महामृत्युंजय मंत्र, मिगी बचाओ आखै एह् लोकतंत्र। जै हिंद। रेखा ठाकुर होर बड़ी अच्छी लेखका न। साढ़े ब्याहें च जेह्ड़ियां घोड़ियां गांदे ना, बक्खरी बक्खरी जगह पर जिसलै चेंज होंदा जंदा कल्चर, ते कुतै घोरी आखदे, कुतै घोड़ी आखदे। एह्दे च कोई ढोलकी निं, कोई कुछ निं बजदा, एह् जनानियां आपूं गांदियां न। ते इक डिमांड मते चिरा दी आवा दी, कोई सुहाग सनाओ, जेह्ड़ा रेखा होर सनान, ते उ'नें एह् भेजी दी घोरी लिखियै। और एह् सुनो तुस, बड़ी अच्छी ऐ, डुग्गर दी साढ़ी लोक संस्कृति ऐ, अपनी धरोहर ऐ, और उ'नें गाए दा बी बड़ा अच्छा ऐ। हां, उगड़ियां तारें दी दूर लब्भै मेरे, हां, लब्भै मेरे बावले दा देस। हां, देस छोड़ी, हां, देस छोड़ी दित्ती परदेस, देस छोड़ी दित्ती परदेस। हां, हां, उगड़ियां तारें दिये तूरे लब्भै मेरे, हां, लब्भै मेरे बीरा जी दा देस, लब्भै मेरे बीरा जी दा देस, देस छोड़ी, हां, देस छोड़ी दित्ती परदेस, देस छोड़ी दित्ती परदेस। उगड़ियां, हां, उगड़ियां तारें दिये तूरे लब्भै मेरे, हां, लब्भै मेरे चाचा जी दा देस, लब्भै मेरे, हां, लब्भै मेरे चाचा जी दा देस। शुक्रिया। हून नमीं पौन दी गल्ल करचै, इक नमीं लखारी कुड़ी हीरानगरा दी भारती देवी, उं'दा तुस सुनो इक। अज्ज साढ़े उं'दे कन्नै पैह्ली बारी गल्ल होई ऐ ते उ'नें आखेआ, "में बी लिखनी आं," ते आखेआ, "भेजो जो तुसें लिखे दा ऐ।" इक कविता उ'नें भेजी दी ऐ, "अज्जकल्ला दे ञ्याणे।" और में चाह्न्नां कि जिन्ने बी लोक डुग्गर प्रेमी प्रोग्राम दिक्खा दे न जां जेह्ड़े साढ़े सीनियर साहित्यकार न, कवि न, ओह् सारे इस कुड़ी दा हौसला बधाएओ। और लिखे दा बी अच्छा ऐ, और तुस बी सुनो, ओह्दे बाद कमेंट बी जरूर करेओ। बहुत अच्छा लिखे दा ऐ। अज्जै कल्लै दे ञ्याणे, भारती देवी, हीरानगर तो। अजकल दे ञ्याणे कुसै गी हस्सियै बलांदे निं, हून ते एह् कुसै शा बी तरांदे निं। आखी किश दिक्खो, हत्थ कन्नें गी लोआंदे न, माड़े बंदे गी तां एह् दिक्खी निं सखांदे न। अज्ज दे ञ्याणे कुसै गी हस्सियै बलांदे निं। थक्की हुट्टी आओ, घुट्ट पानी दा पलाना नेईं। कोई घर आई जा, कमरे शा बाह्र गै औना नेईं। द्रंडिये दिक्खो, कुंडा पुलसै दा खड़कांदे न। अस सिद्धे सादे माह्नू, एह् जैनजी खुआंदे न। अज्ज दे ञ्याणे कुसै गी हस्सियै बलांदे निं। ढोडा साग दिक्खी आखन घाऽ जन बनाए दा। हर दूए दिन हत्थ पीजे गी लोआए दा। बाह्र खेढने दी होश निं, बाह्र खेढने दी होश निं, इ'नेंगी फोना ने फसाए दा। रुक्ख सारे बड्ढी टकाए, एसी स्कूलै बी लोआए दा। कताबें ने प्यार निं, कताबें ने प्यार निं, इ'नेंगी रीलें ऐक्टर बनाए दा। इक दूए दी दिक्खो दिक्खी हर कोई छाए दा, हर कोई छाए दा। सुख दुख सब इ'नें मौजू गै बनाए दा। मां प्यो दी सुध निं, पुत्तर फिरदा ऐ भरमाए दा। कोई आखै बी ते की आखै, कलयुग गै छाए दा। माऊ बब्बै गी बी इ'नें सूलियै चढ़ाए दा। अज्ज दे ञ्याणे कुसै गी हस्सियै बलांदे निं, हून ते एह् कुसै शा बी तरांदे निं। धन्यवाद। स्वर्गीय पद्मदेव सिंह निर्दोष हुंदा जन्म जेह्ड़ा ओह् अज्ज दे ध्याड़े होआ। और फकीर जिसी आखदे न, उं'दा स्टाइल हा। राजा होइयै बी फकीर हे और डोगरी कन्नै, अपनी भाशा कन्नै उ'नेंगी बड़ा प्यार हा। और मता किश उ'नें लिखे दा। जम्मू कश्मीर केह्, हिंदुस्तान केह्, पाकिस्तान च बी उं'दे लिखे दे गीत जेह्ड़े न, ओह् मतियें जगहें पर गाए जंदे न। खास करियै बल्ले बल्ले बग बिच चन्हां देआ पानिया, ते इक नमीं पहचान जेह्ड़ी अखनूर गी उत्थूं थ्होई दी ऐ। ते उं'दे पर इक कविता लिखी दी ऐ रणबीर सिंह चिब होरें, ते पढ़नी ऐ में। ते में चाह्न्नां कि इस कविता गी बी तुस सारे बंदे लाइक करेओ ते शेयर करेओ। रंग बक्खरे हे मते ओह्दी कविता दे, गीत हिरख बजोगें मते ओह् गांदा हा। रंग बक्खरे हे मते ओह्दी कविता दे, गीत हिरख बजोगी मते ओह् गांदा हा। लंबी दाढ़ी ही ओह्दी पन्छान यारो, लंबी दाढ़ी ही ओह्दी पन्छान यारो, पद्मदेव नांऽ हा पर निर्दोष खुआंदा हा। पद्मदेव नांऽ हा उसदा, पर ओह् निर्दोष खुआंदा हा। हिरख साफ हा उसदा मता लोको, हिरख साफ हा उसदा मता लोको, नेईं जोफ कुसै गी पजांदा हा। राजा होइयै बी बनेआ फकीर गै रेहा, राजा होइयै बी बनेआ फकीर हा ओह्। पद्मदेव नांऽ हा ओह्दा, निर्दोष खुआंदा हा। रंग बक्खरे हे मते ओह्दी कविता दे, गीत हिरख बजोगी मते ओह् गांदा हा। हिरख थ्होआ हा जेह्ड़ा उसी चन्ना थमां, हिरख थ्होआ हा जेह्ड़ा उसी चन्ना थमां, अपने गीतें च ओह् सनांदा हा। शायरी ओह्दी दा नेहा कोई तोड़ लोको, पद्मदेव हा नांऽ ते निर्दोष ओह् खुआंदा हा। एह् रणबीर सिंह चिब ने, अखनूर दे गै न, इ'नें बी निर्दोष पर मता किश लिखे दा ऐ। ते अज्ज इ'नें उं'दे जन्म ध्याड़े पर एह् कविता लिखी दी ही और उ'नें भेजी कि तुसें आपूं पढ़नी ऐ, ते तुसें इक बक्खी रणबीर सिंह ते इक बक्खी पद्मदेव सिंह, दोनें दा तुसें दिक्खी लेआ होना, फोटो लग्गे दे हे। अज्ज दा ध्याड़ा उं'दे जन्मदिन दा हा। ते हून साथियो, चलने अग्गें अपनी बरादरी कोल, अपने भ्राएं कोल, अपने रिश्तेदारें कोल, अपने भ्राएं बेलियें कोल, सज्जनें कोल, जेह्ड़े सानू कमेंट करियै अपनी अपनी राय दिंदे न और पूरे प्रोग्राम गी दिखदे बी हैन। पर एह्दे च अज्ज परतियै में स्टार्ट च गै लगा सनान तुसें गी कि एह् प्रोग्राम तुस यूट्यूब पर बी दिक्खो, खबर दे कैप्शन च बी लिंक दित्ते दा ऐ ते कमेंट बाक्स दे बिच बी पैह्ला इस्सै दा लिंक ऐ यूट्यूब दा, एह्दे पर बी तुसें जरूर जाना और उसी बी लाइक करना, शेयर करना, कमेंट करना, क्योंकि यूट्यूब बी कन्नै कन्नै अस एह् प्रोग्राम नुहाड़े च पान्ने होन्ने आं और में चाह्न्नां कि सारे लोक उसी बी दिक्खन। कनक दी गल्ल चली ही, मुआवजे दी, मते सारे कमेंट्स ओह्दे पर आए, मते सारे लोकें अपना अपना जेह्ड़ा दुख रक्खेआ, करसानें आस्तै कोई पालसी नेईं, इंश्योरेंस नेईं, मुआवजा पिछला नेईं थ्होएआ अगस्त म्हीने आह्ला, ते हून इस बारी फिर तबाही होई गेई बरखा कन्नै, कंढियें इलाकें च बी ते मदानी इलाकें च बी। ते मते सारे कमेंट्स जेह्ड़े न, एह् अपनी फसल गी लेइयै न, करसानें गी लेइयै न, और जेह्ड़ियां कल तुसें पता बसाखी ऐ, ते बसाखी दियां तुसें मतियां मतियां मुबारखां। ते बसाखी किसानें दा दिन होंदा, इस दिन कनका दी जेह्ड़ी एह् कटाई ओह् शुरू होंदी ऐ। लेकिन जम्मू बिच के ते प्हाड़ें च के ते मदानी इलाकें च के, मते सारे इलाकें च कनक जेह्ड़ी ऐ अजें डिग्गी दी पेदी ऐ। ओह् कदूं खड़ोग ते कदूं बढोग, हून उप्परला गै जानदा। बलदेव राज होर ने, बालकृष्ण होर, संजय कुमार होर, अनिल शर्मा होर, केवल कुमार, नेहा वर्मा, सुशील भगत, एह् सब लिखा दे न कि केवल हुंदी कविता कैसा जमाना आया, नमां जेह्ड़ा जमाना आया, चुआनी ठिआनी दुखियां गुआची गेइयां, ओह् बड़ी अच्छी लग्गी। और कन्नै लिखा दे नेहा वर्मा होर कि नमें लोकें गी मौका देआ दे ओ, तुं'दा मता मता धन्नवाद। डाक्टर पवन बसोत्रा लिखा दे, बचपन याद आई गेआ केवल हुंदी कविता सुनियै। कैप्टन मान सिंह चौहान होर लिखा दे न कि म्हेशा इक चीज इ'नें लिखी दी ऐ, बड़ी अच्छी मिगी लग्गी कि मते सारे लोक जेह्ड़े आखदे न कि देश सानूं केह् देआ दा, तुस एह् सोचो कि तुस देश गी केह् देआ दे ओ, एह् बड़ा जरूरी ऐ। और एह् आर्मी दे रिटायर्ड कैप्टन न ते आखदे बड़ा दुख होंदा जिसलै इ'यै लेइयां लोक गल्लां करदे न। बाकी ओह् लिखा दे न, प्रोग्राम बड़ा अच्छा, केवल हुंदी कविता बहुत अच्छी ही। बाली 6635 आईडी, ओह् लिखा दे, के एल सैहगल साहब दे जन्मदिन दी बधाई, सारें गी बधाइयां होन। डाक्टर रामपाल शर्मा गलोक रामकोट दा, गलक रामकोट दा लिखा दे न कि केवल होरें बचपन चेता कराई ओड़ेआ ते बालक हुंदी कविता बी कमाल दी ही, बहुत बढ़िया लिखदे न। राम स्वरूप शर्मा होर न बिश्नाथ, ओह् बी लिखा दे, बहुत बढ़िया प्रोग्राम। शेरो शायरी इक आईडी ऐ, ओह् लिखा दे, कनक दा मुआवजा नहीं लब्भना क्योंकि पिछला बी नहीं लब्भेआ। अनन्या शर्मा होर लिखा दियां, कार्यक्रम शिखर गी छूहा दा ऐ, प्रयास तुं'दे सार्थक न और सारें दी कवितां बड़ियां बधियां हां, बस इस प्रोग्राम गी इ'यां गै जारी रक्खेओ। रामपाल डोगरा होर न, ओह् लिखा दे, सारें कोला अच्छा लिखेआ, बधिया शो हा, सारें गै अच्छा लिखे दा और केवल हुंदी कविता बहुत बधिया ही। अजय संधू, रशपाल चंद, मुख्तियार हुसैन, प्रीतम लाल, एह् लिखा दे न कि मानसर, मजालता, खून, बिलावर, रियासी, मती सारी जगहें पर कनका दा बुरा हाल होए दा। सरबजीत सिंह, जी डी वर्मा, संतोख सिंह, विवेक कुमार, बलविंदर सिंह, तरसेम सांसिया, सुधाकर शर्मा, किरण क्रांति गोस्वामी, प्रिंस नंदलाल, राम प्रताप चौधरी, देव राजपूत, विजय थापा, सतीश शर्मा, सतीश स्वरूप शर्मा ते शांति स्वरूप होर लिखा दे न कि बिश्नाथ च बी बुरा हाल ऐ, अखनूर पलाएं आह्ले आरएसपुरा बी बुरा हाल ऐ। कनका दी अगर गल्ल करचै ते तबाही होई दी ऐ। ते बाकी प्रोग्राम बहुत बधिया लग्गेआ, जेह्ड़े नमें लखारियें गी मौका थ्होआ ओह् बी अच्छा, और केवल हुंदी कविता बी बाकमाल। चंद्र प्रकाश होर न, बीना अंगराल होर न, गुरदास राधे, जरनैल ठाकुर, देव राजपूत, कृष्ण लाल शर्मा, रघु चिब, संजीव वैद ते रशपाल सिंह चिब ते राकेश वर्मा होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लगदा ऐ। ते कनकें दे बारे दी गल्ल करा दे न कि सेबें दी फसल होंदी ते इसलै सारें कश्मीरियें करला दे होना हा, सारे लीडरें बी बयान देआ दा होना हा। ते इत्थै कनक डुब्बी गेई, लोकें दी खत्म होई ऐ, कोई निं बोलेआ। मोहित सिंह होर न, कुलदीप राज शर्मा होर न, एह् सब लिखा दे, जय डुग्गर, जय डोगरी। जे पी सरमाल होर लिखा दे न कि इक बारी टैम आया हा, भगवान ने जिसलै मैने दियां रुट्टियां खलाइयां ते हून लग्गा जिस स्हाबा दा फिर मौसम खराब त्रिये दिन होआ दा, हालत उ'ऐ लेई परतियै होई जानी ऐ। रमन केसर हुंदा इक बड़ा इंपार्टेंट ओह् ऐ कि कल के एल सैहगल साहब दा जन्मदिन हा ते असें बोलेआ कि जम्मू कश्मीर दी पैह्ली बालीवुड च हस्ती ही सुपरस्टार। उ'नें आखेआ एह्दे कोला पैह्लें बी इक ऐ, मिस गुलाब। मिस गुलाब जम्मू दी हां, कांजी म्हल्ला जम्मू च जेह्ड़ा उत्थूं दी हां। 1908 च इंदा आखा दे जन्म होआ। 175 कोला ज्यादा फिल्मां इ'नें कीती दियां न। बलराज साहनी, दविंदर हुंदे कन्नै मतियां सारियां फिल्मां न जेह्ड़ियां उ'नें इक पूरा इक लिखियै लेख साढ़े कमेंट सैक्शन च पाए दा, तुस पढ़ी सकदे ओ। और उ'नें आखेआ कि एह् जम्मू च रौंह्दियां हां ते बॉम्बे जाइयै कम्म कीता। ओह्दे बाद च परिवार इंदा जलंधर चली गेआ, लेकिन एह् जम्मू च इक स्कूल चलांदियां हां, जेह्दा खर्चा सारा एह् उत्थूं भेजदियां हां। मिस गुलाब इंदा नांऽ हा। और मतियां सारियां फिल्मां इ'नें कीतियां, लेकिन ओह् आखा दे के एल साहब दा मुकाबला कोई नेईं, लेकिन एह् बी इक पहचान ही जम्मू दी, जेह्ड़ी 1908 च जिंदा जन्म होआ, मुंबई दे बिच रेहियै साइलेंट जिसलै फिल्मां आंदियां, उल्लै इ'नें कम्म करना शुरू कीता हा और बड़ी देर तक इ'नें कम्म कीता फिल्में बिच। सरस्वती उंदा नांऽ। वसीम मलिक होर ने, प्रसिद्ध सिंह होर ने, राकेश अत्री होर ने, हुकम सिंह होर ने, कस्तूरी लाल, गणेश सिंह, पवन वर्मा, बाबू राम, रोहित शर्मा, मनप्रीत सिंह राजन ते मिंटू चौधरी होर लिखा दे न कि प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और डोगरी भाशा दे प्रोग्राम तुस जेह्ड़े लगातार करा दे ओ, नमें लखारियें गी जेह्ड़ा मौका देआ दे ओ, ओह्दे कन्नै होर ज्यादा प्रोग्राम जेह्ड़ा ओह् तेजी कन्नै लोक दिक्खा दे न, उसी पकड़ा दे न, कन्नै जुड़ा दे न। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। तुसें गै जोड़ना, सारें कोला ज्यादा शेयर करा करो। खास करियै डुग्गर प्रेमी जिन्ने बी साढ़े लेखक न, ओह् इस प्रोग्राम गी ज्यादा कोला ज्यादा लोकें तक्कर पजान, अपनी फेसबुक प्रोफाइल पर शेयर करन, फेसबुक ग्रुपें च इसी शेयर करन और ज्यादा कोला ज्यादा लोकें तोड़ी पजान, ताकि तुं'दियां कवितां तुस बोला दे ओ, लोक बी सुनन और इक दूए कवि दा हौसला बी बधा करो कमेंट करियै। हून शुरुआत वैसे कीती दी ऐ मते सारे, पर इसी कंटिन्यू रक्खेओ। और लोकें दे बी जेह्ड़े आए दे न कमेंट्स, उ'नें बी thanks करा करो जेह्ड़े तुहानू सुनदे न। और एह् साढ़ा मंच जेह्ड़ा थुआढ़े आस्तै, एह् असें तुं'दे आस्तै शुरू कीते दा, भाशा आस्तै शुरू कीते दा। में चाह्न्नां कि सारे रलियै इसी इक दूर तक्कर प्रोग्राम गी लेई जाचै। ते कल फ्ही मिलगे इक बारी फ्ही। जंदे जंदे बसाखी दियां तुसें मतियां मतियां मुबारखां। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।